जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप सब्बो झन के मोर चैनल कविता वर्मा सीजी ब्लॉग्स म। आशा करत हों संगवारी हो, आप सब्बो झन स्वस्थ अउ मस्त होहू। हमन भी अच्छा हन संगवारी हो। आज मौसम एकदम हवा ज़्यादा चलत संगवारी हो। देखो सब लइका मन बहुत पतंग उड़ावत हे, मैं दिखात हूँ आप मन ला बैक कैमरा से। संगवारी हो, कम हो गे हे, लेकिन पतंग उड़ना हे दे, सब नीचे, सबके नीचे आ गे हे, कुछ कुछ ही दिखत हे। ये दे संगवारी हो, अभी फिलहाल एके झन के नजर आवत हे। देखो संगवारी हो, ए दे अभी कुछ कुछ अउ उड़े ऊपर अइसे में। ए वाले जो दिखत बड़े से, वो मोर पास में ही है, ज़्यादा दूर नहीं है। वो देखो, संगवारी हो, अभी मैं नीचे जाता हूँ, नीचे में जाके मिलहूँ। ये देखो, फिर से पतंग आना चालू। अरे हो, मेघा ल पूछे हों, मोर वीडियो में आबे अइसे करके, त हाँ भाभी अइसे करके बोलिस, तो फिर एला लाए हों संगवारी हो। ये कुछ बोलत हे, चल मेघा बोल। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर ये पतंग भी उड़त रहिस हे, प्लेन भी आगे इही बीच में। देखो संगवारी हो, ए दे, ए दे। हमन ऊपर में ही रहेन, मैं नीचे जात हों बोले, नीचे नहीं गे रहे हों। संगवारी हो, एती पतंग भी उड़त रहिस हे अउ प्लेन भी आगे रहिस हे। देखा संगवारी हो, ए दे कुछ कुछ फिर से नीचे चल देथे, लइका मन उड़ात हे तो थोड़ा सा देर में ऊपर, फिर से नीचे, अइसे करत हे। तो संगवारी हो, हमन तालाब साइड आए रहे हन, मतलब हूम वगैरह ठंडा करे बर कहिके। ए दे अतना झन आए रहे पूरा, देखो एती ला, देखा ना। अब हमन हूम ठंडा कर रहे हैं संगवारी हो, तो घर जात हन। मंदिर है मतलब वहाँ पास में, तो ओकर जो सफाई वगैरह करथन, फिर हूम वगैरह है ओला तालाब में ठंडा करे ला, मतलब ठंडा करे के जगह है, वहाँ ठंडा करे बर आथन। तभी ये दे बहुत सब घूमे बर आए हैं। देखो संगवारी हो, यहाँ शाम को आथे और दिया वगैरह भी जलाथे। संगवारी हो, देखो तालाब है बड़े से ये दे, और आज सोमवार भी हरे संगवारी हो, तेकर सेती ज़्यादा भीड़ है। सभी तरफ पेड़ पौधा लगे हे संगवारी हो, और का बोलथे, बेल पेड़ के नीचे ना दिया भी जलाथे, बहुत झने जलाथे इहाँ। मतलब ए दे संगवारी हो, हमन मेघा दुनों अभी पीछे हन, और वो दोनों आगे हो गए हे। वो देखो, वो दे, वो दोनों कोई आगे चल दे हे, और हमन पीछे हन। ए दे तालाब साइड सब बैठे रहिथे संगवारी हो। दे हमन चलत हन संगवारी हो, मतलब घर जात हन। ए दे घर जाके मिलहूँ संगवारी हो। आज सोमवार हरे संगवारी हो, त थोड़ा भीड़ भी हे। ए वाला मंदिर ह लगथे सब पशुपति व्रत करे, दिया भी जलात हे। अउ यहाँ बहुत से जल गे हे संगवारी हो। ये देखो, ये बेल पेड़ हरे। अब हमन मंदिर से बाहर आ गेन, अब जाथन घर। ए दे संगवारी हो, हमार मन के खाना पीना हो गे, ते ह बर्तन जमावत हे। आज के वीडियो यही में एंड होवत हे संगवारी हो। त रात हो गे हे, त सब झन ला गुड नाइट। बाय बाय, राधे राधे। कल नया ब्लॉग के साथ मिलबो संगवारी हो, ठीक है? तभी बाय बाय। Bye bye.